इसका रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय। प्रेजेंटेड बाय किसका फिल्म्स। अघन पुष्प लागल हल कुहबाजी ए जी अघन पुष्प लागल हल कुहबाजी नतरुस जैसे हमर वाला चूहाबाजी नतरुस जैसे हमर वाला चूहाबाजी काहेला शरम कराहु भौजी हियो तोर छोटका देवरवाजी छन ले हाउ जावने भौजी खिया दा हमरो भवरवाजी काहेला शरम कराहु भौजी हियो तोर छोटका देवरवाजी छन ले हाउ जावने भौजी खिया दा हमरो भवरवाजी उठा के भागा हाथों काहे लुगावाजी उठा के काहे भागा हाथों लुगावाजी नतरुस जैसे हमर वाला चूहाबाजी नतरुस जैसे हमर वाला चूहाबाजी इसका रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय। पहले न ये सब बोला हलियो केतनो मनमा कर हलो देखियो जब सब के होली में हमारो मनमा कर हको पहले न ये सब बोला हलियो केतनो मनमा कर हलो देखियो जब सब के होली में हमारो मनमा कर हको गौतम उपेंद्र वाला चूहाबाजी विकासवा कुंदनवा वाला चूहाबाजी नतरुस जैसे हमर वाला चूहाबाजी नतरुस जैसे हमर वाला चूहाबाजी इसका रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय।